आप मन के संग म गंगोत्री। तो चला आज के खबर मन ला देखबो विस्तार ले। बिलासपुर अंचल के सबले बड़े आस्था के केंद्र रतनपुर सिद्ध शक्तिपीठ मां महामाया मंदिर के कपाट एक बार फेर दर्शनार्थी मन बर सोमवार ले खुल गइस। 56 दिन बाद मंदिर ला श्रद्धालु मन के दर्शन बर खोले गए हे। बिहनिया 7 बजे ले संझा 6 बजे तक श्रद्धालु मन के दर्शन कर सकही। दरअसल लॉकडाउन के दौरान सब्बो धार्मिक स्थल मन ला बंद कर दिए गए रहिस, जेमा रतनपुर महामाया मंदिर भी शामिल रहिस। लेकिन अब स्थिति नियंत्रण म होए के बाद जिला प्रशासन अउ मंदिर ट्रस्ट निर्णय लिए हे कि 7 जून ले आम श्रद्धालु मन बर मंदिर के कपाट खोले जाही। हालांकि मंदिर अवइया श्रद्धालु मन ला कोविड गाइडलाइन के पालन करना होही। ए दौरान मंदिर प्रांगण म मास्क लगा के प्रवेश करना अनिवार्य होही। प्रवेश ले पहिली हाथ ला सैनिटाइज करना होही, उहें सोशल डिस्टेंसिंग के पालन करना भी अनिवार्य होही। मां महामाया के दर्शन बर अभी फिलहाल सीमित संख्या म ही श्रद्धालु मन ला मंदिर के भीतर प्रवेश दिए जाही। अब भी श्रद्धालु केवल दर्शन ही कर पाही। प्रसाद समेत दूसर आयोजन अउ मंदिर द्वारा प्रसाद वितरण के प्रक्रिया आगामी आदेश तक बंद रही।